ये बइला नांगर म कइसे धान के ऊपर म नांगर चलात हवे। एकर लिए थे बियासे वाले बूता, अउ बियासी काला कथे, ओला मैं देखाहूँ अभी। हमन गिरही का? ए दादा, पूरा जुक्खा जुक्खा बियासत हे, धान ह त मर जही का? हवे माँ, जय जोहार करना। बहुत ज्यादा गिरे हे तो पूरा भर गे हवय। ये दे, खेत खार जाबे तो वो एक अलग ही मजा, अलग ही सुकून रथे, जैसे कि आप मन ह देख सकत हो। हमर सुग्घर बनियार मन ह भरी बारिश में रेनकोट, झिल्ली, मोरा झिल्ली ला पहिर पहिर के संग। अभी का मन बस संगवारी हो, मैं लाए हवं चॉकलेट, भूख लग गे हे। त संगवारी हो, ये तो रिहिस हे आज। त जोहार संगवारी मन ला, अउ आप मन के स्वागत हे केवल सीजी ब्लॉग के फिर से एक नया वीडियो में। संगवारी हो, जैसे कि आप देख के समझ गे हो, एदे पूरा चिखला इखला, पूरा कीचड़ इचड़ हवे यार, काबर के आज सुबह से ही बहुत ज़्यादा बारिश होवत रहिस हे। अउ ये बारिश लगभग 2 दिन हो चुके हे। अभी जे लगातार पानी गिरत हे, तभी थोड़ा पानी छोड़े हे संगवारी हो। त एदे हमन अभी छत्ता उत्ता धर के माँ सन जावत हवन। कहाँ जात हन? कहाँ जात हन? संगवारी हो, हमन अभी एदे हमन जावत हवन खेत। एदे छत्ता तन धरे न यार, अभी थोड़ा सा बारिश छोड़िस हे ता। एदे पगडंडी रास्ता हे, कीचड़ इचड़, काबर कि अभी सब तीन अभी पानी गिरे हे तो हमर गांव में अभी चलत हे बियासे वाले बूता। अउ बियासी काला कथे, ओला मैं देखाहूँ। अभी हमन जात हन खेत तिहाँ कि बियासी कइसे करथे, अउ ओकर बाद अउ का का करना रहिथे। त अइसने ही संगवारी हो, अउ बहुत झन बनिहार निहार घलो गे हवय। त हमन अभी थोड़ा देर बाद एदे जात हन माँ सन खेत तीन, एदे पगडंडी रास्ता। काम वैसने चलत हे, तहन पानी गिरथे ना जी, ना हे कहूँ तहन। तो पानी गिरही का? ए दादा, पूरा जुक्खा जुक्खा बियासत हे, धान ह त मर जही का? पानी अंधियारे हे, पानी अंधियारे हे, त नी गिरही। अइसने में बने मारथे जुक्खा में। अच्छा मारही में जुक्खा जोतही। एला कोपरा डरे हे का, हे करके? संगवारी हो, यहाँ पास रास्ता एकदम फिसलन भरी हावे। देख के आराम से, आराम से, फिसल के गिरबे त खेते में चल देबे। ए संगवारी हो, देख सकत हो कइसने हा ढंग ले पूरा खेत के रास्ता हावे। थोड़ा कीचड़ हे बहुत ज्यादा, फेर हमन ले दे के रेंगत रेंगत जावत हवन खेत तीन। अइसना हा ढंग ले रथे जी खेत के मेड़ के जो रास्ता रहिथे ओमन हा। एदे संगवारी हो, आप मन हा भली भांति जानत हव। अब हम संगवारी हो धीरे धीरे हमर खेत में पहुंच गे हन। ये हरे हमर खेत, जहाँ बियासी हो गे हे। अब ए पार अउ हे संगवारी हो, जो कि एकदम नॉर्मल दिखत हे, यहाँ पास बियासी नहीं होय हावे। अउ बियासी के मतलब होथे संगवारी हो कि ओला पहिली मतलब बइला नांगर से धान ला जोते जथे, ओकर बाद ओला बराबर करे जथे, जेला चलई बूता कथे। तो इसने ही बनिहार मन हा सुग्घर एदे चालत हावे। अब आप मन ला आगे देखाहूँ संगवारी हो कि बियासी में मतलब बइला नांगर म कइसे। अब ए पार माँ हा घलो तैयार होवत हावे, खेत म निंगहूँ कहिके। अब ए पार बनिहार मन संगवारी हो काम म लगे हावे, एकदम हमर काम ह झक्का जोर शोर से चलत हावे। बीच खेत म भी एकर पांत ह पूरे हावे। अब ए पार माँ ह बढ़िया एदे गमछा उमछा बांधत हावे। माँ, जय जोहार करना। निकास। छी रे, शरम लागथे कथे। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पास पहिली कुआं रिहिस यार, तेल पाटिस हे, तो थोड़ा से यहाँ पास धस गे हवय एदे। इही हे जी हमर खेत एदे। इसने हे संगवारी हो, धान के भी एदे बियासी करे के बाद एदे चलाई वाला बूता चलत हे, मतलब जहाँ पास धान वगैरह नहीं हे, वहाँ पास एदे बनिहार मन आए हे अउ करत हवे। अभी भी देख सकत हो संगवारी हो, पानी कितना भरे हवे। अभी पानी बहुत ज्यादा गिरे हे तो पूरा भर गे हवे एदे। देख सकत हो संगवारी हो, मैं देखात हूँ आप मन ला हमर खेत मन ला एदे। एकर पहले आप ह धान बोए वाला वीडियो में देखे होहू, यही वाला खेत हरे जी, जहाँ मैं वीडियो बनाए हवं। ये दे यहू हरे संगवारी हो हमरेच खेत। ओ पार खेत हवे संगवारी हो, ओकर बाद थोड़ा ही आगे आबे त एक ठो खेत हवे यार हमर। ये दे, ए पार देख सकत हो संगवारी हो, यहू हरे संगवारी हो हमरेच खेत। तो मैं थोड़ा जात हवं एदे, देख सकत हव आधा आधा जागे हे संगवारी हो एदे खेत। एदे संगवारी हो यहाँ पास नहीं जागे हवय, त एकरे सेती संगवारी हो एला बियासी करे जाथे। ओकर बाद यहाँ जहाँ धान नहीं जागे हे, ए पार के धान ला ला के यहाँ पे जगाही, इही ला कथे संगवारी हो बियासी। तो एदे संगवारी हो ए पार हे खेत, ते दे ला अभी बियासी नहीं करे गे हवय, ये नॉर्मल अभी धान बोआए हवय एमे। अब ए पार संगवारी हो करत हवे जस्ट एदे अउ पड़ोसी खेत हे एदे भांचा, जे अभी करत हवे। तो चलो संगवारी हो, मैं लेगथों आप मन ला वहीं पास में। ये दे संगवारी हो, धीरे धीरे अब मैं पहुंच गया हूँ दूसर खेत में जस्ट। ये दे, एमे संगवारी हो, जोताए गे हवय, अउ ए नहीं जोताए गे हवय। अपन अंतर देख सकत हव, ये दे। धान के बुआई करे के बाद लगभग 1 से 1.5 महीना बाद संगवारी हो, एमे नांगर से यानी हल चला के ला जोते जाथे। आप मन देख सकत हव ए पार, और जब नांगर ला जोतही ओकर बाद संगवारी हो, एमे कोप्पर चलाए जाथे। संगवारी हो, बियासी करे ले ये फायदा होथे कि जतिक बन बूटा रथे ओमन मर जाथे, धान ह नइ मरे। और इससे जमीन में नमी भी होथे, एकर से संगवारी हो धान की मोटाई भी, मतलब धान ह अच्छा से, बोले जाए तो मतलब अच्छा से पैदावार होथे, है ना, मतलब पेड़ आथे। संगवारी हो, पानी स्टार्ट हो गए हे, छत्ता ओढ़े हो। त संगवारी हो, आप मन ह आगे देख सकत हव, ये बइला नांगर म कइसे धान के ऊपर म नांगर चलात हवे। एकर लिए संगवारी हो, एक शर्त रथे कि जो धान के जो खेत हे संगवारी हो, वहाँ बहुत ज़्यादा पानी होना चाहिए, तभी ये नांगर जोतत बनथे, नहीं तो धान ह तो मर जाही, है ना। अउ ए पार देख सकत हव, ये दे कोप्पर ल घलो लाथे बराबर करे बर। चल यार, रेंगाना रे यार, एको भवानी रेंगाए, मैं फोटो खींचत हूँ। अब ए पार नांगर ला जोते के बाद संगवारी हो, अब फांदत हावे कोप्पर। जी हाँ संगवारी हो, धान ला बराबर करे जाही। ऐसे कहे जाथे संगवारी हो कि धान के जो तना हे, ओह टूटना चाहिए, तो संगवारी हो पैदावार अच्छा होथे, मतलब धान के जो मोटाई हे वो अच्छा से होथे, एकर गुणवत्ता में मतलब सुधार आथे। एकर कारण संगवारी हो कि बियासी करे बर जाथे। अउ संगवारी हो, थोड़ा थोड़ा पानी भी गिरत हवय यार, भरी पानी में मैं ह आगे चिखला में वीडियो बनात हवं, ये देख सकत हव इसनहा ढंग ले। तो संगवारी हो, ये रथे हमर गांव देहात के बियासी करे के। संगवारी हो, खेत खार जाबे तो वो एक अलग ही मजा, अलग ही सुकून रथे, जैसे कि आप मन देख सकत हव। ये दे इसनहा ढंग ले होथे जी, ये दे कोपर करे के बाद। ये दे पूरा खेत हे पाए। इसने ही संगवारी हो, पार अउ खेत हावे हमर जी। हमन जात, मैं ले जात हूँ अभी आप मन ला। ये संगवारी हो, कतका भरे हावे पानी पूरा। ये दे। अब संगवारी हो, ये दे एला कथे मोंघा, मतलब एक खेत के पानी हा एक खेत मा जावत हावय। ये दे यहाँ पास संगवारी थोड़ा से बांध दे हावय, थोड़ा से खुले, हाथ पैर धो लेथों। अउ संगवारी हो, ऊपर चलथन हमन ह, तब दिखाहूँ मैं अपन खेत मन ला। अब ए पार देख सकत हव, हमर सुग्घर बनियार मन ह भरी बारिश में रेनकोट, झिल्ली, मोरा झिल्ली ला पहिर पहिर के संगवारी हो, ये धान ला बराबर करत हावय। एकर पहिली संगवारी हो, ये नांगर से जोताई करे गे हे, जैसे कि आप मन ला अभी मैं ह दिखाए हवं। ओकर बाद संगवारी हो, ये मन ह धान ला बराबर करत हे, जहाँ पास धान नहीं है, वहाँ पास धान मन ले जा, ले जा के ऐसे टाइप से दे संगवारी हो, काम ह ठंडा ठंडा देला। हैं? कहाँ? दादा, मोला शरम लाग जी एक बार करा। संगवारी हो, थोड़ा धीरे धीरे बारिश होवत हे, अउ होबेच करही यार, पानी के दिन हे त। है नी, अभी दे, अब जात हव, अब इकर मन बर संगवारी हो, मैं लाए हवं चॉकलेट, हमर सुग्घर बनिहार मन ह, इकर फरमाइश में संगवारी हो, मैं चॉकलेट ला धर के आए हवं। अब मैं जाथों इकर मन करे मन ला दे बर। इदे मन ह सुग्घर काम म लगे हे, मस्त बराबर करत हावे। हमर जम्मो संगी संगवारी, बनिहार, भौजी, भाभी, हावे, मोटियरनिन मन ह सबो झन इदे लगे हवय। जे अइसनहा ढंग ले होथे संगवारी हो, चलई वाला काम ह। एकर लिए संगवारी हो, बियासी वाला बुता, मतलब जो काम हे, वही संभव हे, जेला संगवारी हो, बोआई पद्धति से धान बोई जाथे। रोपा ओपा या लाई चुपी वाला भी पद्धति होथे संगवारी हो, ओमे ये चीज ह पॉसिबल नहीं रहय। सिर्फ बोआई पद्धति में ही ऐसे बियासी करे जाथे। ते मैं देवत हवं मैं चॉकलेट ला, ले जाहूँ के दे। मैं घर जाहूँ। ए दामारू, ए दे, ए दे, एका खन धरत जाओ, अमरत जाओ। ले मुंह मीठा। अब बटेक दिन तो कुछ नहीं देख, कतना रोइस हे। काकर बर्थडे रहिसे? तो बर्थडे वाला लड़का ना। जस्ट खाना खाओ और रोए नो है रोए। संगवारी हो, मैं इकर मन बर चॉकलेट लाए हों, ते मन भारी खुश हो गए एकदम। मतलब चॉकलेट रहा समय मन बर कैसे ऐसे कहि के, अब बढ़िया जे सब कुछ 10 ठन तो होही, मतलब 10 रुपया ला। खड़े हो गए हवे, एक दूसरे चॉकलेट ला बांटत हवे। और संगवारी हो, चॉकलेट एकदम फिक्स हो गई, जितना झन हावे, कम से कम 10 झन हावे, तो फिक्स 10 ठन ही ला पाए रहे हों। अब ये सब झन बढ़िया खुश हो गए हैं, चॉकलेट ला खावत हे, ही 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 करत करत, हंसत हंसत। ये दे, देख, खा तो कोई मत फेंको है खेत में, नहीं चॉकलेट जाग जाही। चॉकलेट जागी, फेर मत फेंको। तो संगवारी हो, ये तो हरे ये दे, इसने ही होथे जी हमर तीन के गांव देहात के खेत खार वाले बूता हा। ये दे माँ है पर हावे, इकरे संग महू लग गे हे। तो संगवारी हो, ये तो रिहिसे आज के ब्यासी वाला बूता, और बारिश भी तेज हो गे हवय। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस? अगर मोर वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल लाइक करू, सब्सक्राइब करू, और मिलथन।